सज्जनो, अज्ज इक बारी परतियै अस तुं'दा अपने इस खास प्रोग्राम च स्वागत करने आं। सज्जनो, जेह्का माह्नू जीवने दी परेशानियें, मुश्कलें ते अजमाइशें च मजबूत खड़ोते दा रौंह्दा ऐ, ओह् मुबारक ऐ। अस निं गलाने आं, परमेश्वरै दा वचन इ'यां गलांदा ऐ। परख दा मतलब सिर्फ परेशानियां नेईं, बल्कि नेह् मौके उप्पर साढ़े विश्वास, सबर ते हुक्म अदूली दी अजमाइश होंदी ऐ। ते असें हून तकर अपने पिछले प्रोग्रामें च असें दिक्खेआ हा कि जेह्का बी माह्नू इ'नें परीक्षाएं च बने दा रौंह्दा ऐ, खलोते दा रौंह्दा ऐ, तां परमेश्वर उसी सदा सारी दा जीवन दिंदे न। असें एह् दिक्खेआ हा कि जिसलै कोई दुख साढ़े उप्पर आंदा ऐ, तां असें गी एह् निं गलाना चाहिदा कि एह् सब परमेश्वरै कीता, बल्कि एह् सब बुराई निं ऐ, एह् इक मौका ऐ कि अस होर ज्यादा निखरियै बाह्र आचै। परमेश्वर बुराई नेईं करदे न ते ना गै कुसै गी ओह् थल्ले सुट्टने दी कोशिश करदे न। अज्ज अस इ'नें वचनें गी होर थोह्ड़ा गैहराई कन्नै सिक्खने दी कोशिश करगे। और अज्ज इक बारी परतियै साढ़ा सौभाग्य ऐ कि साढ़े स्टूडियो च परमेश्वरै दे दास पास्टर सादिक होर मौजूद न। जनाब, अस तुं'दा स्वागत करने आं कि तुस अज्ज बी साढ़े स्टूडियो च मौजूद ओ, साढ़े श्रोताएं कन्नै गल्लबात करने गित्तै। अज्ज बी अस तुं'दे अग्गें एह् विनती करगे कि तुस उस्सै मुद्दे उप्पर भाल पाओ। शुक्रिया जनाब, तुसें असेंगी इक बारी परतियै मौका दित्ता कि अस तुं'दे यूट्यूब चैनल दे राहें अपने बड़े सारे सज्जनें कन्नै बड़ी सारी गल्लां अस सांझियां करी सकचै। जी। और साढ़े आस्तै इक बड़ा अच्छा इक मौका ऐ कि अस परमेश्वरै दे वचनें दी सच्ची बाणी, सच्चियां गल्लां जेह्के साढ़े मनै गी शांत करदियां न, असेंगी सुख दिंदियां न, असेंगी नमां जीवन दिंदियां न, उ'नें गल्लें गी अस सांझा करी सकचै। ते साढ़े बड़े सारे सज्जन असेंगी लिखदे बी हैन और अपने कमेंट च बी लिखदे न कि साढ़े इस वार्ता दे जरिए, इस प्रोग्राम दे जरिए उ'नेंगी बड़ा ज़्यादा फायदा पुज्जे करदा ऐ। और केई सारे सज्जन असेंगी लिखदे न कि ओह् बड़ी सारी परेशानियें चा होइयै जाए करदे हे, पर इस प्रोग्राम गी, इस वार्ता गी सुनने दे बाद उं'दे जीवन च परमेश्वर ने इक अजीब शांति ते तसल्ली दित्ती ऐ। जी। खैर सज्जनो, जेकर इस वार्ता दे संबंधी तुं'दे मनै च कुसै बी किस्मा दे कोई सवाल होन, अगर तुस चांह्दे ओ कि अस तुं'दे गित्तै प्रार्थना करचै, तां तुस जरूर कमेंट च असेंगी लिखो जां असेंगी फोन बी करी सकदे ओ। परमेश्वर तुसें सभनें गी शैल सीस देन। बड़ी राहें और बड़ी हांडी ऐसा होंदा सज्जनो कि जदूं साढ़े जीवन च दुख औंदे न, परेशानियां औंदियां न, और अस डरी ने, अस घबराई ने, अस परेशान होई ने, और परेशान होना बी स्वाभाविक ऐ, साढ़ा मानवी स्वभाव ही ऐसा ऐ। और मानवी स्वभाव च अस ज़्यादातर खुशियें दी गल्ल करने, तरक्की दी गल्ल करने, शांति दी गल्ल करने आं, और अस एह् सोचने आं कि अस बी खुश रौह्न, सब लोक खुश रौह्न। लेकिन इ'नें सारियें गल्लें दे बश्कार कि जेह्का साढ़ा सोच विचार बने दे होंदे न खुश रौह्ने दा और तरक्की करने दे, और जेह्के साढ़ियां योजनां बनी दियां होंदियां, इ'नें सारियें गल्लें दे बश्कार, सोच विचारें दे बश्कार जदूं साढ़े जीवन च दुख औंदे न, तां अस डरी ने, स्हेई गल्ल, अस घबराई ने, बिल्कुल। अस परेशान होई ने कि भाई एह् दुख, एह् परेशानियां साढ़े जीवन च की आइयां? अस तां कुछ होर सोचे करदे हे, असें तां कुछ होर योजना बनाई दी ही, पर एह् सारे दुख साढ़े जीवन च की आए न? अस परेशान होई ने। दिक्खो सज्जनो, अ'ऊं तुसें गी इक साफ गल्ल दस्सना चाह्न्नां और सच्ची गल्ल दस्सना चाह्न्नां। जेकर अस अपने जीवने च होने आह्ले दुखें गी नकारात्मक दृष्टिकोण कन्नै दिखगे, नजरिए कन्नै दिखगे, तां उसलै पता केह् होग? उस बेल्लै अस घड़ियां तुं'दे उप्पर इल्जाम लागे, घड़ियां हालातें उप्पर इल्जाम लागे, चाहे अस अपने गुआंढियें उप्पर इल्जाम लागे, कुसै माह्नुएं उप्पर इल्जाम लागे कि भाई उ'न्नै मेरे कन्नै बुरा करी ओड़ेआ, उ'न्नै मेरे कन्नै बुरा करी ओड़ेआ। अस दोश दी भावना कन्नै ही अपने जीवनै गी जीगे। कुड़कुड़ाइयै, बुड़बुड़ाइयै, निराश होइयै, दुखी होइयै अस अपने जीवनै गी जीगे। कारण एह्दा ऐ कि साढ़े जीवनै च औने आह्ले दुखें ते परेशानियें गी असें नकारात्मक नजरिए कन्नै दिक्खेआ। असें एह् निं सोचेआ ऐ कि भाई एह् दुख साढ़े जीवनै अगर आए न, तां की आए न? स्हेई गल्ल। एह् परेशानियां, एह् आंधी तूफान साढ़े जीवनै च आए न, तां की आए न? एह्दा कारण केह् ऐ? कारण केह् ऐ? सज्जनो, खास इ'नें गै गल्लें उप्पर अज्ज अ'ऊं तुं'दे ध्यान गी लेई जाना चाह्न्नां, परमेश्वर दे वचन दा दस्सना चाह्न्नां कि एह् दुख साढ़े जीवन च की औंदे न। पैह्ली गल्ल एह् आ कि इ'नें दुखें दे जरिए परमेश्वर असेंगी इनाम देना चांह्दे न। केह् देना चांह्दे? इनाम। इनाम देना चांह्दे न। परमेश्वर असेंगी शाबाशी दा इनाम देना चांह्दे न। दिक्खो सज्जनो, इक गल्ल बड़े ध्यान कन्नै सुनेओ कि जेह्की साढ़ी मुक्ति ऐ, जेह्का साढ़ा उद्धार ऐ, ओह् परमेश्वर ने असेंगी अनाम च दित्ता दा ऐ। जिस बेल्लै अस प्रभु यीशु मसीह होरें उप्पर विश्वास करने आं, जिस बेल्लै अस प्रभु यीशु मसीह दे कन्नै-कन्नै चलने आं, उस बेल्लै केह् होंदा ऐ कि असेंगी उद्धार ऐ, मुक्ति ऐ जेह्का, ओह् असेंगी अनाम च थ्होंदा ऐ। परमेश्वर दा एह् वादा ऐ कि जेह्का प्रभु यीशु मसीह उप्पर विश्वास करग, ओह् नाश निं होग, बल्कि हमेशा दा जीवन हासल करग। बिल्कुल। जिस बेल्लै अस अपने पापें दा अंगीकार करने, प्रभु यीशु मसीह उप्पर विश्वास करने, अस अपना जीवन उ'नेंगी दिन्ने आं, तो वचन च लिखा दा ऐ कि असेंगी साढ़े पापें कोला असेंगी मुक्ति थ्होई जंदी ऐ, मिली जंदी ऐ। बिल्कुल। लेकिन एह्दे कन्नै-कन्नै इक गल्ल होर पक्की ऐ कि मुक्ति दे कन्नै-कन्नै परमेश्वर साढ़े विश्वास गी मजबूत करने लेई, असेंगी विश्वास च होर ज्यादा तरक्की देने लेई, साढ़े विश्वास गी होर ज्यादा बधाने आस्तै केई बारी ओह् असेंगी किन्ने हालातें बिच्चा होइयै जाना दिंदे न कि जिंदी वजह कन्नै अस परेशान बी होचै, दुखी बी होचै, अक्खियें च अत्थरू बी औन, शरीर च दर्द बी होए, स्हेई गल्ल। परेशानी बी होए, पर इ'नें सारियें परेशानियें दे बिच्चा दा जिस बेल्लै अस होइयै जन्ने आं, तो उस बेल्लै पवित्र शास्त्र बाइबल च लिखा दा ऐ कि परमेश्वर असेंगी इनाम देग। केह् देग? इनाम। इनाम देग। तो इनाम हमेशा कमाना पौंदा ऐ। स्हेई गल्ल ऐ। है ना? हून तुस दिक्खो, खिलाड़ी न, चाहे क्रिकेट न, चाहे हाकी न, चाहे फुटबॉल न, चाहे वालीबॉल, जेह्की बी तुस गेम लेई लैओ, घर बैठे दे उ'नेंगी इनाम थोड़े थ्होंदा ऐ, ना। है ना? उं'दे आस्तै एह् खेलां गौरमेंट दी तरफा दा एह् फ्री न कि तुस आओ, खेलो। लेकिन उ'नेंगी दिन रात मेहनत करियै, संघर्ष करियै, चाहे धुप्प होए, चाहे बरखा होए, चाहे ठंड होए, चाहे सेह्त ठीक होए, चाहे नेईं होए, संसाधन होन जां नेईं होन, उ'नेंगी कड़ी मेहनत करियै अपने इनाम गी जित्तना पौंदा। स्हेई गल्ल। जिन्ने बी खिलाड़ी न, तुस उं'दे जीवन दे बारे च सुनी लैओ, है कि नेईं? घर बेहियै कुसै गी इनाम निं थ्होआ, ना। थ्होआ निं? बिल्कुल। या जिन्ने बी लोकें गी इनाम थ्होए न, पद्म श्री इनाम थ्होए न, या जेह्ड़े बी बड्डे बड्डे इनाम थ्होए न, बड्डे कप जि'नेंगी थ्होए, सर्टिफिकेट जि'नेंगी थ्होए, ओलंपिक दे इनाम जि'नेंगी थ्होए, दौड़ च जि'नेंगी इनाम थ्होए, तुस उ'नेंगी जाइयै पुच्छो कि एह् इनाम तुसेंगी हासल करने गितै किन्ने संघर्ष करने पए। बिल्कुल। है ना? तो सज्जनो, जिस बेल्लै दुख साढ़े जीवन च औंदे न, कश्ट साढ़े जीवन च औंदे न, तो उं'दा एह् मकसद एह् होंदा ऐ कि परमेश्वर एह् चांह्दा ऐ कि अस इ'नें दुक्खें, संघर्षें, परेशानियें चा होइयै निकलचै, ईमानदारी कन्नै निकलचै, बगैर कुड़कुड़ाए दे, बगैर बुड़बुड़ाए दे। और परमेश्वर केह् करे, इक समां ऐसा औना ऐ कि सारी मानव जाति दे सामने, सारी सृष्टि दे सामने परमेश्वर ने गलाना ऐ, "एह् मेरा प्यारा पुत्तर ऐ, एह् मेरी प्यारी कुड़ी ऐ, मेरी धी ऐ, एह् मेरा विश्वासी ऐ कि जिन्नै दुक्खें ते परेशानियें दे बिच बी विश्वास च बना दा रेहा, बिल्कुल। प्रार्थना च बना दा।" उस बेल्लै परमेश्वर साढ़े विश्वास दा, साढ़े सबर दा असेंगी इनाम देगा। बिल्कुल। सो परमेश्वर एह् चांह्दे न कि मेरे लोक इ'नें दुक्खें बिच्चा बी जान, सबर करन, उं'दा धैर्य बना दा र'वै, उं'दा सबर बना दा र'वै, प्रार्थना च बने दे रौह्न, विश्वास च बने दे रौह्न। और इक दिन ऐसा औना ऐ कि जेह्का दिन इक इनाम दा दिन ऐ। बिल्कुल। और परमेश्वर बी अपने लोकें गी इस गर्व कन्नै, इस फखर कन्नै इनाम देग कि दिक्खी लै, एह् मेरे लोक न कि जिन्हें ऐसे हालातें दे बिच बी अपने विश्वास गी नेईं छोड़ेआ। बिल्कुल। तो इस करियै अपने दुक्खें, परेशानियें कोला घबराना नेईं, डरना नेईं, उं'दा सामना करो। इं'दे उप्पर जीत दिलाने आह्ला परमेश्वर साढ़े कन्नै ऐ। बिल्कुल। जनाब, तुं'दा बहुत बहुत शुक्रिया। सच गै सज्जनो, असेंगी जीत दिलाने आह्ला परमेश्वर साढ़े कन्नै ऐ। परमेश्वर साढ़े जीवने च परख की आह्नदे न? इस करियै ताकि अस उस परख चा बाहर निकलचै और परमेश्वर ने जेह्का इनाम साढ़े गित्तै रक्खे दा ऐ, ओह् इनाम अस हासल करी लैचै। जिसलै अस इस परीक्षा चा पास होई जन्ने आं, उसलै ओह् असेंगी इक बड़ा गै कीमती इनाम दिंदे न। सज्जनो, परख साढ़े जीवने च आना बड़ी ज्यादा जरूरी ऐ। जिसलै अस दिक्खने आं, इक लौह्का बच्चा जेह्ड़ा स्कूल पढ़दा ऐ, पूरे साल पढ़दा ऐ और साल दे बाद केह् होंदा कि ओह्दी इक परीक्षा होंदी ऐ और परीक्षा च जिसलै ओह् पास होई जंदा ते केह् होंदा, ओह्दे बाद उसी अगली क्लास उप्पर चाढ़ेआ जंदा, यानी कि ओह् अग्गें बधी जंदा। इ'यां गै साढ़े जीवने च जिसलै परीक्षा आंदी ऐ ते अस अग्गें बधी जन्ने आं। जनाब, साढ़े श्रोता साढ़े कन्नै बड़े सारे सवाल पुछदे रौंह्दे न, इक होर सवाल अ'ऊं तुं'दे थमां एह् पुच्छना चाहगा, और साढ़े श्रोता बी इस गल्ल गी जानना चांह्दे न कि ठीक ऐ, इ'नें सारी गल्लें दे बावजूद बी अस दिक्खने आं कि परीक्षा जेह्ड़ी ऐ आंदी ऐ और उस परीक्षा च सबर करियै अस अग्गें बधी जन्ने आं, लेकिन फिर बी इक सवाल एह् बधदा ऐ कि क्या एह् जरूरी ऐ कि हर इक इंसान गी परीक्षा च होइयै जाना गै और उसी सबर गै करना ऐ? क्या एह् जरूरी ऐ? जनाब, जेह्का सोआल तुसें एह् पुच्छेआ ऐ, इस सोआल दा सिद्धा-सिद्धा इक्कै जवाब ऐ, ना। ओह् की? कि ना तां परमेश्वर साढ़ी परीक्षा लैंदा ते ना ओह् कुसै दी परीक्षा लैना चांह्दे न। ना परमेश्वर दुख भेजियै, दर्द देइयै, तकलीफ देइयै, असेंगी परेशान करियै साढ़े जीवनै दे विश्वास गी परखना चांह्दे न। ना ओह् कुसै माह्नुऐ गी पाप दे रस्ते चा, न्हेरी जगहें चा लेइयै ओह् चांह्दे न कि दिक्खन कि भाई इस माह्नुऐ दे अंदर किन्ना विश्वास ऐ। परमेश्वर दी तरफा दा कुसै बी प्रकार दी परीक्षा, प्रलोभन माह्नू उप्पर नेईं औंदा ऐ। जी। ठीक ऐ, एह् गल्ल पक्की, इस गल्ल गी असें ध्यान कन्नै जानना बड़ी जरूरी ऐ। की जे हबकूक दी कताब ओह्दे त्रिये हिस्से च लिखा दा ऐ कि परमेश्वर दी जेह्कियां अक्खियां न, ओह् पाप और बुराई गी दिक्खी नेईं सकदियां। ते अगर परमेश्वर दियां अक्खियां इन्नियां पवित्र न, इन्नियां शुद्ध न, इन्नियां साफ न कि ओह् पाप और बुराई गी नेईं दिक्खी सकदियां न, तां ओह् परमेश्वर कि'यां कुसै दे जीवन च ऐसे हालात पैदा करी सकदा ऐ कि उसी ऐसे हालातें चा, मुश्कल हालातें चा होइयै जाना पेई जाए कि जेह्के पाप और बुराई कन्नै भरोचे दे न? जी। ऐसा ते नहीं होई सकदा ऐ। ना। पर हां, इस गल्ला गी चेता रखना साढ़े आस्तै बड़ी गै ज्यादा जरूरी गल्ल ऐ कि इक माह्नू दे पाप दे कारण, जि'यां पाप इस दुनिया च आया और पाप दे कारण वचन च लिखा दा ऐ कि मौत ने सारी मानव जाति उप्पर राज करना शुरू करी ओड़ेआ। बिल्कुल। ओह्दे बाद अस दिक्खने आं कि पूरी दुनिया दा जेह्का निज़ाम, जेह्का तरीका परमेश्वर ने बनाए दा हा, उस तरीके दे अंदर पूरी हलचल होई। जो परमेश्वर दी सोच ही कि परमेश्वर ने हर चीज अच्छी बनाई, शैल बनाई, अपने समें उप्पर बनाई। जी। उ'नें कुसै बी चीज गी बनाइयै एह् निं गलाया कि भाई एह् बुरी ऐ। नेईं, ऐसी गल्ल नेईं ऐ। बिल्कुल। हर चीज गी परमेश्वर ने अच्छा बनाया। बिल्कुल। लेकिन सारें कोला बड्डी गल्ल एह् ऐ कि माह्नुएं दी मूंह जोरी दे कारण, अपनी इच्छा दे कारण, स्हेई गल्ल। इस दुनिया दे अंदर ओह् सब हलचल होइयां, ओह् चीजां होइयां कि जिदी वजह कन्नै एह् दुनिया जेह्की ऐ, इ'नें परेशानियें कन्नै घिरी। ते जदूं अस इ'नें दुनिया दे सफर दे बिच्चा होइयै जन्ने आं, तां असें गी बी उ'नें चीजें कन्नै टाकरा करना पौंदा ऐ कि जेह्कियां इस दुनिया च हैन। स्हेई गल्ल ऐ। लेकिन जिस बेल्लै अस इस दुनिया दे बिच्चा होइयै जन्ने आं, उ'नें चीजें कन्नै अस टाकरा करने आं, साढ़ा टाकरा होंदा ऐ, उस बेल्लै साढ़े विश्वास दी असेंगी बड़ी ज्यादा जरूरत होंदी ऐ। स्हेई गल्ल ऐ। उस बेल्लै परमेश्वर एह् दिखदा ऐ कि अपने जीवन दे सफर दे बिच एह् अपने विश्वास दे रस्ते उप्पर किन्ना मजबूत ऐ। बिल्कुल। फिर उ'ऐ गल्ल होंदी, केह् गल्ल होंदी ऐ कि जिस बेल्लै अस अपने जीवन दी यात्रा गी पूरा करने आं, सफर गी पूरा करने आं, तां केह् होंदा ऐ कि अस इनाम दे हकदार होने आं। बिल्कुल। मेरे भैनो, भ्राओ, सज्जनो ते मित्रो, इस गल्ल गी ध्यान कन्नै सुनो कि साढ़े जीवन दे सफर दे बिच मुश्कलां औङन, परेशानियां औङन, टैंशनां औङन, उं'दे कोला घबराना निं, डरना निं, विश्वास च सबर रक्खो, मजबूती कन्नै बने दे रवो। परमेश्वर दी तरफा दा इक दिन बड़ी महिमा दा दिन औने आह्ला ऐ कि जदूं साढ़े इस सबर दे कारण, विश्वास दे कारण असेंगी विश्वास दा इनाम दित्ता जाग। बिल्कुल। जनाब, अस तुं'दा मता-मता धन्नवाद करने आं कि तुसें साढ़े सभनीं कन्नै बड़ियां गै जीवने दियां इक नेहियां सिक्ख, जेह्ड़ी नेही सिक्ख तुसें साढ़े कन्नै सांझी कीती कि जेह्दे जरिए बड़े सारे लोक जेह्ड़े न, ओह् रस्ते उप्परा भटकी जंदे न। की जे जिसलै उं'दे पर परीक्षा आंदी, ओह् सोचदे न कि एह् परीक्षा परमेश्वर आह्ली बक्खी थमां। जिसलै उं'दे पर परेशानियां आंदियां न, ओह् सोचदे न एह् पक्का परमेश्वर गै लेइयै आए दे न। पर सज्जनो, जि'यां कि तुसें परमेश्वर दे दास दे जरिए सुनेआ कि एह् जेह्ड़ियां परीक्षा साढ़े जीवने च आंदियां न, परमेश्वर नेईं लेइयै आंदे न, बल्कि एह् इस गितै आंदियां न ताकि अस सबर रखचै, ताकि अस विश्वास च मजबूत बनी जाचै। सबर की रखना और मजबूती कन्नै खलोने दा आखर असेंगी फायदा केह् ऐ? असें परमेश्वर दे वचन चा दिक्खेआ हा कि असेंगी इक दिन इनाम मिलग, और ओह् इनाम ऐ सदा सारी परमेश्वर कन्नै रौह्ना। सो सज्जनो, इस करियै परमेश्वर दे वचने च बने दे रवो। परीक्षा आन, दुख मुसीबतां आन, कोई गल्ल निं, सबर करो, खलोते दे रवो विश्वास कन्नै कि एह् परमेश्वरै दी बक्खियां निं हैन, लेकिन जीत परमेश्वर जरूर दिलाग। सो सज्जनो, अस तुं'दा इक बारी परतियै धन्नवाद करने आं कि तुस साढ़े प्रोग्राम गी सुनदे ओ, शेयर करदे ओ। और मेरी एह् विनती ऐ कि इस चैनल गी जरूर सब्सक्राइब करेओ। इस चैनल दा नांऽ ऐ हिरखै दी लोऽ। तो परमेश्वर जेह्ड़े साढ़े न, ओह् हिरखै दी लोऽ न। तो इस करियै इस चैनल गी तुस सब्सक्राइब करेओ और प्रभु यीशु मसीह तुसें गी शैल सीस देन। जय मसीह। की।